3 लोग मेरे पीछे बाइक के लड़के थे, नौजवान उम्र के। वो मेरे पीछे पीछे थे, कभी आगे हो जाते थे, कभी पीछे हो जाते थे। और जब मैं गली टर्न कर गया हूँ, ये मेरे घर से 2 गलियाँ छोड़ के जामिया रज़िया मदरसा है उसके करीब, तो हफ्ते का शाम के बाद उस गली में थोड़ा सा सुनसान हो जाता है, क्योंकि वो मदरसा है उस गली में, तो वो छुट्टी के बाद सुनसान होता है थोड़ा। तो वहाँ पे उन्होंने मुझे बाइक को किक मारी और मैं नीचे गिर गया हूँ। उसके बाद उन तीनों ने वेपन निकाले हैं। एक बंदे ने मेरे बच्चों पे वेपन तान दिया, एक ने मुझ पे तान दिया और तीसरे ने मुझ पे तशद्दुद शुरू कर दिया। मोटरसाइकिल का जो चैन होता है ये काफ़ी भारी होता है, ये किसी आले से ज़्यादा चीज़ है। आप कमर दिखाइएगा मेरी, मैं आपको अभी दिखा देता हूँ। उसके बाद उनके पास तार थी, जो बिजली की तारें होती हैं और बाइक की तारें होती हैं ना, इनको डबल ट्रिपल किया हुआ था। ये 2 चीज़ें थी उनके पास। आधा घंटा तशद्दुद किया जी, आधा पौना घंटा जी। तो बच्चों को कुछ नहीं कहा उन्होंने? नहीं, बच्चों को बस एक थप्पड़ शुरू में जब मारा है। अब यानी कि अच्छा मुझे बताएं, आपको ये भी पता चल गया कि कौन लोग हैं? कौन लोग थे? नकाब किया हुआ था उन्होंने, मास्क वगैरह पहने थे? नकाब नहीं किया हुआ था, ये सर्जिकल मास्क जो कोरोना में इस्तेमाल होते थे वो वाला पहना हुआ था। एक लड़के का मास्क उतरा है और उसको मैं अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं आपका मेज़बान उस्मान और आप देख रहे हैं मेरा पंजाब। नाज़रीन, मेरे साथ इस वक्त राना मुरीद आमिर सियाल रांझा साहब मौजूद हैं और उनकी वाइफ मौजूद हैं, जो कि सोशल मीडिया पे वायरल हुए। ये अपनी बीवी से बड़ी मोहब्बत करते हैं और उनके पाँव धो धो के पीते हैं, लेकिन ये बात जो है किसी को भाई नहीं है। किसी ने इन पे हमला किया और जानलेवा हमला किया है। इस हवाले से वीडियोस भी वायरल हुई। इसके बाद हमने रुख किया, इनके पास आए हैं, इनसे बात करेंगे और जानेंगे कि आखिर कौन लोग थे जो कि इन पे हमला करते हैं, कातलाना हमला करते हैं। उस टाइम इनके बच्चे भी साथ मौजूद होते हैं। किस तरह सारा माजरा पेश आया, इन्हीं से बात करते हैं और कहानी इन्हीं की ज़ुबानी जानने की कोशिश करते हैं। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। सर कैसे हैं आप? अल्लाह का शुक्र भाईजान। आमिर भाई बताइएगा, किस तरह से सारा वाक़या जो है वो आपके साथ पेश आया? भाईजान, ये वाक़या इस तरह पेश आया कि हफ्ते वाले दिन 6:30 बजे मैं घर से निकला हूँ और बच्चों को ट्यूशन से लेके वापस आ रहा था। 3 लोग मेरे पीछे बाइक के लड़के थे, नौजवान उम्र के। वो मेरे पीछे पीछे थे, कभी आगे हो जाते थे, कभी पीछे हो जाते थे। और जब मैं गली टर्न कर गया हूँ, ये मेरे घर से 2 गलियाँ छोड़ के जामिया रज़िया मदरसा है उसके करीब, तो हफ्ते का शाम के बाद उस गली में थोड़ा सा सुनसान हो जाता है, क्योंकि वो मदरसा है उस गली में, तो वो छुट्टी के बाद सुनसान होता है थोड़ा। तो वहाँ पे उन्होंने मुझे बाइक को किक मारी और मैं नीचे गिर गया हूँ। उसके बाद उन तीनों ने वेपन निकाले हैं। एक बंदे ने मेरे बच्चों पे वेपन तान दिया, एक ने मुझ पे तान दिया और तीसरे ने मुझ पे तशद्दुद शुरू कर दिया। मतलब आपको बाइक पे बैठे थे, आपको टांग मार के आपको गिराया नीचे? जी, वो बाइक को टांग मारी ना, तो मैं और मेरे दोनों बच्चे गिर गए। तो बच्चों को चोटें भी आई हैं या बच्चे बच गए? बच्चे बच गए हैं। मैं डेफिनेटली जब बाप बच्चों का साथ होता है तो बाप की यही बचा ही लेता है बच्चों। हाँ जी, जो उनको जब तशद्दुद करने भी लगते थे तो मैं ऊपर, क्यों आप मेरी कमर देख सकते हैं, सारी तशद्दुद से भरी हुई है, तो वो मुझे ही मारते रहे आधा घंटा तकरीबन लगातार। उनके पास मोटरसाइकिल के चैन थे, जो मोटरसाइकिल का चैन होता है, उसके बाद उनके पास वायर थी, डबल ट्रिपल की हुई थी उन्होंने। वो मेरी कमर आप दिखा दीजिएगा ब्लर करके, बहुत ज़्यादा तशद्दुद किया पूरा आधा घंटा। उसके बाद मैं जब गिर गया हूँ, फिर मैंने 15 पे, वो मुझे मारने की नीयत से आए थे। वो शुक्र है कि मेरे मरने से पहले पुलिस का सायरन बज गया और वो भाग गए। उनके पास कोई तेज़दार आला, कोई इस तरह की चीज़ थी जिसके साथ उन्होंने तशद्दुद किया आप पे? जी, मोटरसाइकिल का जो चैन होता है ये काफ़ी भारी होता है, ये किसी आले से ज़्यादा चीज़ है। आप कमर दिखाइएगा मेरी, मैं आपको अभी दिखा देता हूँ। उसके बाद उनके पास तार थी, जो बिजली की तारें होती हैं और बाइक की तारें होती हैं ना, इनको डबल ट्रिपल किया हुआ था। ये 2 चीज़ें थी उनके पास। आधा घंटा तशद्दुद किया? जी, आधा पौना घंटा जी। तो बच्चों को कुछ नहीं कहा उन्होंने? नहीं, बच्चों को बस एक थप्पड़ शुरू में जब मारा है। यानी कि कोई बच्चों का इतना तशद्दुद नहीं हुआ। तो आपने कोशिश नहीं की आप मुज़ाहमत करें इस तरह से कुछ? नहीं, एक बंदे ने जब मेरे बच्चों पे पिस्टल रखा हुआ है तो फिर एक बाप कैसे आगे से मुज़ाहमत कर सकता है? नाज़रीन, बड़ा अफसोसनाक वाक़या है। एक फ़नकार हैं, लोगों के चेहरों पे मुस्कुराहट जो है वो बिखेरते हैं। लोग बड़ी इनकी वीडियोस देख के बड़े खुश होते हैं, मिलियंस में इनकी वीडियोस जो हैं वो जाती हैं, तो उन पे तशद्दुद किया। अच्छा मुझे बताएं, आपको ये भी पता चल गया कि कौन लोग हैं? कौन लोग थे? नकाब किया हुआ था उन्होंने, मास्क वगैरह पहने थे? नकाब नहीं किया हुआ था, ये सर्जिकल मास्क जो कोरोना में इस्तेमाल होते थे वो वाला पहना हुआ था। एक लड़के का मास्क उतरा है और उसको मैंने पहचान लिया, यासिर तनवीर उसका नाम है, वो मेरा रिलेटिव है, फुफ्फो का बेटा है। मतलब कि अपने ही रिश्तेदार जो हैं उन्होंने ये सब किया? हाँ जी, अपने ही गिराते हैं नशेमन पे बिजलियाँ। हसद की आग है बिल्कुल, ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह। कि मेरा ये नहीं कि मेरे रिलेटिव में, मेरे रिलेटिव के साथ और
میں اپنا جو میرا جو ریلیٹیو ہے نا, میری دنیا جو ہے وہ صرف میری بیوی اور میرے 2 بچے ہیں. اس کے علاوہ میں نے یہ کبھی کلیم ہی نہیں کیا کہ جی میری کوئی بہنیں ہیں, میرا کوئی بھائی ہے, کیونکہ میں نے وہ دور دیکھا ہوا ہے. سوری آپ کا 1 منٹ زیادہ, کوئی پروگرام تھوڑا سا لمبا ہو جائے گا, کہ میں نے وہ ٹائم دیکھا ہوا ہے کہ میں نے بسوں میں پانی بیچا ہے. لوگ کہتے ہیں عامر بھائی آپ یہ بار بار کیوں بتاتے ہیں؟ اور بھائی میں اس لیے بتاتا ہوں کہ میں نے اسٹرگل کی ہے. 6.5 سال کی عمر تھی میری جب سے میں محنت کر رہا ہوں. یہ میں نے جو کچھ آج بنایا ہے, جو آپ کو نظر آتا ہے, میں نے اپنے بلبوتے پہ بنایا ہے. نہ مجھے میرے باپ سے وراثت ملی, نہ دادے سے وراثت ملی, میں نے اپنی محنت سے بنایا. بسوں میں پانی میں نے بیچا ہے. رات کو فٹ پاتھوں پہ میں سویا ہوں. میرے گھر میں 8 دن کا فاقہ پڑا ہوا ہے, اور میری اس بیوی نے میرے مشکل حالات میں میرا ساتھ دیا ہے. تو آج یہ حسد کرنے والے حسد کیوں کرتے ہیں؟ یہ تو لوگوں سے سوال ہے کہ جو حسد کیوں کرتے ہیں, کیونکہ انہوں نے محنت کی اور محنت کر کے اپنی ساری چیزیں بنائی. اچھا مجھے بتائیں کتنی گاڑیاں لے لیں کہ لوگوں نے آپ کے ویلوگز دیکھے, اس کے بعد آپ سے جیلس ہونا شروع کر دیا؟ جی یہ ایک جو باہر کھڑی ہے جاپانی گاڑی, یہ ہم نے فیملی یوز کے لیے لی ہے. اور وہ میں نے شوز وغیرہ پہ جانا ہوتا ہے, شادی میں سنگر بھی ہوں آپ کو پتہ ہے. تو رن مریدی کے بعد میں زیادہ وائرل ہو گیا, شوز پہ جانا ہوتا تھا, تو آئے دن مجھے رینٹ کی گاڑی لینی پڑتی تھی. تو پھر میں نے اپنی فارچونر لی ہے, اور اسٹیٹ لائف میں نے اپنا گھر سٹارٹ کیا ہوا. تو گھر کی بھی ویڈیو بنائی تھی؟ جی وہ میں نے گاڑی دکھا دی تھی فارچونر, اور میں نے کہا تھا ان قریب میں اپنا گھر دکھا رہا ہوں. اچھا مجھے بتائیں یہ سارا واقعہ ہو گیا آپ کے ساتھ, تو آپ نے اس حوالے سے پولیس میں FIR کروا دی تاکہ اداروں کو بھی پتہ چل جائے کہ اس بندے کو انصاف جو ہے وہ دینا ہے؟ جی میں آپ کو بتا رہا ہوں, جس دن میرے ساتھ ہفتے والے دن یہ وقوع ہوا ہے, میں نے اسی ٹائم 15 پہ کال کیا. سب سے پہلے ہمیں چوکی پنجاب سوسائٹی لگتی ہے, میں ادھر گیا تھا. علی عدیل صاحب وہاں پہ چوکی انچارج ہیں, انہوں نے مجھے صرف دلاسا دیا ہے, اس کے آگے ابھی تک کوئی کام نہیں ہوا. باقی جو میڈیکل ہوتا ہے وہ ہم نے جمع کروا دیا, اس کی جو فیسز وغیرہ تھی وہ بھی ساری دے دی ہیں, لیکن ابھی تک میڈیکل بھی نہیں ملا. ہفتے کی بات ہے اور آج پیر ہو چکا ہے. ابھی وہ کہہ رہے ہیں 2-3 دن اور میڈیکل پہ لگیں گے. تو باقی اب انشاءاللہ صبح پھر ہم نے تھانے جانا ہے, تو جو بھی ہوگا وہ آپ کو اپڈیٹ دیتے رہیں گے. ناظرین ان کی وائف جو ہیں, جو کہ ان کی بیوی ہیں, ان کے ساتھ ہوتی ہیں, سنگنگ میں بھی ان کے ساتھ ہوتی ہیں, اور بڑی ویڈیوز ان کی وائرل ہیں, بڑے اچھے گانے جو ہیں وہ بھی گاتے ہیں, اور لوگ بڑے محظوظ ہوتے ہیں ان کے گانے سن کے, ان سے بھی جانتے ہیں. اچھا مجھے بتائیں آپ کے ہسبینڈ کے ساتھ سارا یہ واقعہ ہوا, جب یہ گھر آئے تو کس حالت میں یہ گھر آئے تھے اپنے؟ ان کی حالت بہت بری تھی, نڈال ہوئے تھے. ظاہر ہے اتنی مار انہوں نے ماری ہے, اتنا تاروں کے ساتھ مارا ہے, تو کوئی بھی بندہ ہے وہ یہ برداشت نہیں کر سکتا. آپ کو پتہ ہے کہ ہلکی سی کوئی چیز لگ جائے تو بندہ تڑپنے لگ جاتا ہے, اور پھر تو وہ تاریں تھیں, اور جو ہے نا انہوں نے اس قدر ان کو مارا ہے. تو یہ نڈال تھے, لوگوں نے ان کو کاندھے پہ رکھا ہوا تھا, اور یہ آہستہ آہستہ چلتے ہوئے آ رہے تھے. میرے بچے بھی روتے ہوئے آئے تھے جب گھر آئے تھے, تو میں تو ان کو دیکھ کے ہکی بکی رہ گئی کہ گھر سے تو یہ ٹیوشن لینے گئے ہیں, تو ان کو ہوا کیا, کیونکہ میرے مائنڈ میں تھا ہی نہیں, کیونکہ لڑائی جھگڑا ہمارا کسی کے ساتھ نہیں ہے. تو میں اتنی پریشانی, میں نے کہا شاید کوئی بائک وغیرہ لگ گئی ہے, یا کوئی ایکسیڈنٹ ہو گیا ہے, یا کچھ ایسا سین ہوا ہے. وہ تو پھر جب یہ گھر کے اندر آئے, ان کو بٹھایا, پانی وغیرہ پلایا, تو پھر انہوں نے بتایا کہ ایسے ان لوگوں نے مجھے مارا ہے پکڑ کے.